जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप सबके यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज हम बनाबो, देख सकत हो, मछली के साग बनाबो। अउ ये मछली ले लेके आए हे अउ ये हरे अंडा, देख सकत हो। तो चला हमन ह एला बनाबो। अउ आज मैं नहीं बनावा, कौन बनाही आप सब देखिहा आज। तो चला चलथन अंगना मा। तो ये देखा संगवारी हो, अंगना में हवय चूल्हा ह हमार, तो माँ ह जलावत हे चूल्हा ला, अउ इही मन ह बनाही आज के मछली सब्जी ला, अउ बहुत ही अच्छा से बनाथे। अउ जैसे कि पितर पाख लगे संगवारी हो, पितर पाख में एक बार जेन हे मछली के सब्जी बढ़िया से बना के पितर मन ला भी खिला देथे, ऐसे नियम भी बताथे। जेखर जेखर सास ससुर मन ह मछली खाथे, ओला भी एक बार पितर में खिलाना चाही। जैसे बड़ा पूड़ी हम सब खिलाथन ना, वही प्रकार से भी एला देना चाही। तो ये देखव, मैं ह छिलत हव लहसुन प्याज, अउ ये जगह जेन हवय खड़ा मसाला, बहुत ही अच्छा लगथे जब सब्जी में डालबे तो। तो सब ला बढ़िया से पीसे बर मैं ह ला के दे दिए हूँ मोर बेटा ला, अउ ये ह पीसत हवय मिक्सी मा। तो ये देखव संगवारी हो, बढ़िया से जेन हवय मसाला ह होगे हे पीस के तैयार। तो चला फिर, अउ मछली ह भी ये जगह फ्राई कर दिए हे, बच गे हे ओखर अंडा ह। बहुत बड़े-बड़े अंडा जेन हवय मछली म निकले रिहिस हवय, ओही ला फ्राई कर दिही। अउ तो सब्जी जेन हे बहुत ही अच्छा लगथे। अउ अंडा के सब जेन हवय ना मछली के, ओला खट्टा म भी बनाहा तभो बहुत ही अच्छा लगथे। तो सब मछली ला जेन हवय तल के रख दिए हवय, अउ अंडा ला भी यही प्रकार से जेन हवय तल के निकाल लिही। ये देखव कितना अच्छा से हे। तो एला छोटे-छोटे पीस में बाद में हमन ह बनाबोन अउ ओखर बाद फिर डालबो। तो अच्छा से फ्राई हो गए हे, देख सकत हो आप मन ह। ए प्रकार से करे से ना सब्जी जेन हे घुरे नहीं। तो ओकर बाद डाल दिए हवय जीरा, तेज पत्ता, अउ एला हल्का से लाल होन देना हेवय। तो देख सकत हो माँ हमर कितना अच्छा से मछली के सब्जी ला बनाथे। ओकर बाद एमा डाल दी ओमन ह हल्दी ला, अउ एमा डाल दिस लाल मिर्चा ला। यही प्रकार से जेन हे मछली म एमन ह बनाथे। ओकर बाद मसाला ला भी एमा डाल दिस, जेन पीस के लाए हैं तेन ला, अउ अच्छा से मसाला ला 2 से 5 मिनट तक एमन ह भूनिस हे। तो ये प्रकार से जेन हे मसाला ह हो गे हे, ये देखव आप मन ह। अउ जितना ज़्यादा मसाला भूनथे, ततके मिठाथे, ऐसे करके ओहा बोलत रहिसे। अउ सही बात हे संगवारी हो, मसाला भुनई म ही हमन ला जेन हवय थोड़ा से टाइम लगथे, लेकिन स्वादिष्ट बहुत ज़्यादा हो जथे सब्जी ह। तो ये जगह जेन हेवय मसाला ह बहुत अच्छा से भुन चुके हे, देख सकथो आप मन ह। कढ़ाई से जेन हेवय नइ चिपकत हे, तो थोड़ा से एमा पानी ला जेन हे डाल के अउ बढ़िया से मसाला ला अउ थोड़ा से भून लेना हे। तो बढ़िया से भुना गे हवय संगवारी हो, कलर चेंज हो गे हे। तो ये जगह में डाल दिस हवय मछली ला अउ अंडा ला। तो छोटे-छोटे पीस में अंडा ला भी तोड़ लिए हन। तो ये देखो डाल दिस। तो हमन ह ज़्यादा मछली के सब्जी नहीं बनान संगवारी हो, काबर कि टाइम तिथि देख के ही बनाथन। अउ खाए बर तो खा लेथे, लेकिन जेन हे एकादशी हे, व्रत त्यौहार ऐसे होत रहिथे, सावन हे, ऐसे कई आदमी रहिथे जेन मन नहीं खाए, लेकिन कई झने मन ह जेन हे नहीं मानय, तो उमन ल हर हमेशा जेन हे मछली के सब्जी खात रहिथे। तो एमा जेन हे नमक डाले के बाद फिर बढ़िया से मिक्स करिस हे, अउ ओखर बाद फिर थोड़ा से पानी डालिस हे, काबर कि मसाला भी भून चुके हे अउ मछली भी तला गे हवय। तो बस थोड़ा से पानी डाले के बाद फिर ए प्रकार से हो गे हे, देख सकथो आप मन ह। अउ ज़्यादा खोए से ना कलछुल में सब्जी जेन हे टूटे के डर भी रहिथे। तो बढ़िया से मसाला में सब्जी जेन हे भुनाए के बाद फिर एमा पानी जेन हे डाल दिस हे। ओखर बाद जेन हवय कश्मीरी लाल मिर्च हे, बहुत ही अच्छा कलर जेन हे कश्मीरी लाल मिर्च डाले से आथे, तो आप मन भी डाल सकथव। तो ए प्रकार से जेन हवय मछली के सब्जी जेन हे माँ ह बनाइस हे। आप मन ला कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब करके जाए करो, लाइक करे करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करे करो। तो ये देखो मछली के सब्जी जेन हे हमर कितना अच्छा से बन गए हवय अउ दिखत हे ना। तो कई झन मन ज़्यादा रसा पसंद करथे, तो अपन रसा जितना खाना है उतना आप डाल सकथव। हमला तो थोड़ा से चपचपा सब्जी ही अच्छा लगथे। तो देख सकथव मछली के सब्जी जेन हे बन के तैयार हे संगवारी हो। तो चलो फिर एला निकाल लेथव मैं एक ठो कटोरा में बढ़िया से। तो अच्छा से बनाए हवय ना सब्जी ला, बहुत ही बढ़िया। तो आप खट्टा में भी एला बना सकथव, बहुत ही अच्छा स्वादिष्ट लगथे। तो माँ ह दिखावत हे, देख सकथव आप मन ह कितना अच्छा से बनाए हवय सब्जी ला। तो एक लाइक जरूर करिहा संगवारी हो माँ के लिए। तो ओला मैं हा दे दिए हव मोर पति देव जेन हवय ना, रोटी के साथ टेस्ट करके बतावत हे कि कैसे लगत हे। अउ आंगन में ही बैठे हे एमन हा। हमन शाम के समय जेन हे अपन आंगन में मस्त बैठ के ही कुछ बनाथन तो खाथे। अउ मोर बाबू मन जेन हवय ना, मछली नइ खावय, मतलब आज तक मछली मोर बाबू मन नइ खाए हे, बस अंडा खाथे। तो उंखर लिए बनाही अंडा, तो यह जेन हे छीलत हे। तो चलो फिर बनाए के बाद आप मन ला मैं ह दिखात हव किचन में। तो ये देखो संगवारी हो, बन गे हे बाबू मन के अंडा के सब्जी ह। ये देखो, बढ़िया से अंडा के सब्जी मैं बना के रख दिए हव उंखर बर। और दोनों भाई जेन हवय अंडा बस खाथे, मछली नइ खाए। और इंखर सबके लिए भी बन गए हवय मछली के सब्जी ह। तो ये देखो कितना अच्छा बन गए हे। तो चला फिर खाए के टाइम हो गए संगवारी हो, तो सब झन ला मैं ह खाना परोस देथव। तो ये देखो चावल निकाल लेथव मैं ह, गर्मा गर्म चावल और सब्जी एक साथ सब मिल के परिवार के मन ह बैठ के हमर घर में रात के समय खाथन, काबर कि दिन के समय जेन हे सब अपन अपन काम में व्यस्त हो जथे, दुकान के नाम से बाहर जाना, फिर बहुत सारा काम रहिथे, एखर वजह से जेन हे टाइम टाइम में खाथे। लेकिन रात के समय जेन हे परिवार के साथ बढ़िया से एक साथ हमन ह मिल के खाथन। तो बाबू बर निकाल दिए हव मैं ह खाना ला, ये देखो। तो दे के आवत हव संगवारी हो ओमन ला। अउ ये सब जेन हे ना, हॉल में बैठ के ही खाना हमर यहाँ खाथे। तो किचन ले लेके मोला जाना पड़थे हॉल में, तो ज़्यादा दूर नहीं है, बस लगे हुए किचन से। तो चलो फिर सबके लिए मैं निकाल देता हूँ संगवारी हो। अउ आओ आप मन भी खाना खा ला। तो आज की मछली के सब्जी अउ अंडा के सब्जी जेन हवय, आप मन ला कैसे लगिस हे, वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहो संगवारी हो। तो ये प्रकार से जेन हवय हमर मन के डेली रूटीन भी होथे, घर में जैसे भी सब्जी बनथे, सब यही प्रकार के जेन हवय काम होते रहिथे। तो घर के जेन पुरुष मन हे, मतलब बाबूजी हे अउ मोर पतिदेव हे, तो उंकरो मन बर भी निकाल देथव, काबर कि अंडा के सब्जी बनथे ना, तो बाबू मन ह पहली दे ऐसे करके बोलथे, अउ सब घर के लइका मन के यही हाल हे। तो ये देखा, उंकरो लिए मैं लेके जात हव। तो घर परिवार में सब यही प्रकार से बढ़िया से खाना पीना होना चाहिए संगवारी हो। तो मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।